बार बार कहले कि देखो सब जात से झुरा जई हो। हाँ ओहिर जदुवंश से मत झुरे। का है ए जना जादू जी रहल ना कहले हम कि छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे ओहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा नगारे गरमी जनली हम बार बार कहले कि देखो सब जात से झुरा जई हो। हाँ ओहिर जदुवंश से मत झुरे। का है ए जना जादू जी रहल ना कहले हम कि छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे ओहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा नगारे गरमी जननी ऐसे हम कनी है कि ना झुरे जला सही एगो जादू जी रहल एकदम दियर में के सीधा साधा जादू जी के ऐसा बुद्धि होगा दिल से मान देबो उनका बुझा गेल कि भेंतो हमरा का मानता तो हमरा का तू जान दे दी है अब पकड़ा गइल गलती करत में तो तबले मरिए पूछबो ना करे कि जियो तरे के मुंह गइल मारते रहे जले खुद ना हार जाए। मुस्लिम भाई से दोस्ती भइल तो जादू जी तो नहीं भर रहल सीधा साधा। अब मुस्लिम भाई वा तेज रहे कस के यार पटना चले के बा हाजीपुर ले ट्रेन से चले के जादू जी कहले ठीक बा 30 गो रुपया जादू जी बगली में धइले रहले आ ट्रेन में चढ़ते में कोनो काढ़ ले आ उनका शौक बाकी मौलवी साहब संग चढ़ल मौलवी साहब निकल ले बाकी कहस ना लाजे जब सांझ भइल नु आ जाने की नमाज के बेरा भइल जादू जी नमाज सुन ले ना रे भाई आ उ चादरा बिछा के मौलवी साहब लगले पढ़ है या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। जादू जी कहत रहे कि भुलाइल बा 30 गो आई कहता बिस्मिल्लाह उ त बना के बन को के पढ़त है या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। जादव जी कहले कि मौलवी साहब संगत टूटे के नहीं खे कभी नीमन से काम होखे माने ठीक से मिला लो तो वो जानलस कि औरी लोई में पढ़े के कहता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। यादव जी के नूह बढ़ रहे फाइट बांध ले हो तो मौलवी साहब आंख बंद कइले बड़े कहले कि अंतिम बेर कहता नहीं तीसरा चांस काम ठीक से हो के मैंने ठीक से गिन लो वो जानले कि औरी लोई में पढ़े के कहता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह तले नकलूल पर रेकवाइए 3 फाइट है मरतर पर दे चुप भुलाइल बा 30 गो कहता रहा हित की 20 मिला 10 गो तो हर बाबूजी निकाल के ले गेले हमारा धर्मेंद्र जी बहुत बहुत पुरस्कार देने हैं हार्दिक शुभकामना करते हैं। जा हिरान स्टार बहुत बहुत पुरस्कार टुनटुन यादव जी हार्दिक शुभकामना बा जरूर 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 हम का दो बरखा रोक दले बानी कहले हाँ शास्त्री जी वैसा तो नहीं है प्रणाम कोई नहीं हो कहले हैं कि अभियंता पापी कुछ हो गए बड़े जे बरखा रोक दले बड़े अब बरखा तारा चाहे अब तो ज्यादा बरखा हम ना बरसा पाए 2-3 घंटा भइल हमारा बैठले मंच पर लहसुन पटवे को होखे नु तो कहियो 1-2 कुआरी पटवा दे बस 1-2 कियारी आके पाइप लगा लियो तारा हम कह रहे कुछ कह होला हॉल रहो अभी एक हफ्ता हॉल रहो आक्रोश में भी या बक्सर जिला सब प्रोग्राम होने को मिलित नहीं किया ए भैया दे दो आप बचो तरी 300 का दे देनी तब का दी हम के रखे अच्छा ते हो गेल 300 के हां पैसा देता ला भैया नु चढ़ के मंचवा पो ते भूमिहार ओरिजिनल होवे का तो जितना देले बड़े उतना दे दूं का के कितना देले बड़े भैया बहरिया बहुत हो भैया भैया बहरिया बाकुलिया ने दे दो 50 गौर दे दूं का के तोहने के सरवा बड़ा सजौना लायक न तोहने के जूता से मारे को देता है तारी ले ला भैया ले ला ले ली भैया ले ली आई भैया ले लो खुदरा चोरलो ही है कौन था बा आई भैया ना ना जा मत बिगड़ जे प्रोग्राम तू चल जेबो अकेले ही रोक ले बड़ा प्रोग्राम के भैया अकेले ओले बड़ा तू ही अकेले खड़ा अकेले बनी रुआ हेलो थोड़ा सा एक आध गो सोहर मंगल तुम गम के गाना भैया के फरमाइश पर दिया हाँ
माइंड ऑफ कोई तरह से लइका जान लो हो जाला हेलो वाह थोड़ा देर चला प्रसंग कृष्ण जी के तो प्रसंग में वो रोवा दे लगा हाँ। अब हम कहा गए तू ही बताओ पुतना बध गई हो आय। तारा में आधा कह के रोक देला तो आधा हम कहती तब माने हम पुतना बध गई नू ये मर्दे तू पगलैबो कि हमरा के पगलैबो हमरा बुझाते नहीं के हेलो हम बार बार कहले